उठिला कफ सिरप गुमर मास्टर माइंड शुभम को पुलिस छाट 38 कोटी संपत्ति उपरे लागिबो सीबीआई ग्रहण संसद रे थमुनी कफ सिरप निया बढ़ुचे दिन बढ़ुचे विवाद थमिबार ना नेउनी कफ सिरप मामला देशर सबुठारु बड़ गृह एवं उत्तर प्रदेश विधानसभा पर्यंत कोडेन कफ सिरप मामला को नहीं शासक दल एवं विरोधी दल मुहांमुही होइछन्ति। उभय पक्ष परस्पर उपरे प्रबल बाक आक्रमण आरंभ करिसन्ति। एही समय वाराणसी पुलिस प्रशासन एबे एही घटनार मुख्य अभियुक्त शुभम जयस्वाल विरुद्ध में बड़ कार्यानुष्ठान ग्रहण करने इंगित देइछि। प्रकृत में कोर्ट को निर्देश पर शुभम जयस्वाल एवं तांका परिवार प्राय 38 कोटी मूल्यर संपत्ति सील होई पारे। कफ सिरप मामलार बड़ कार्यानुष्ठान मास्टर माइंड शुभम जयस्वाल 38 कोटी टंकार संपत्ति है बसेल। वाराणसी पुलिस कमिश्नर द्वारा दिया जाइतिबा सूचना अनुसार नूतन व्यवस्था अनुसार जदि कोनोसी संपत्ति अपराधिक कार्यकलाप माध्यम अर्जन करा जाइछि तेबे तदंत समय एहाकु जबत करा जाय परिबो। वाराणसी पुलिस कमिश्नर मोहित अग्रवाल द्वारा प्रदान करा जाइतिबा सूचना अनुसार एक नूतन व्यवस्था अनुसार अपराधिक कार्यकलाप माध्यम अर्जित जे कोनोसी संपत्ति तदंत समय ही जबत करा जाय परिबो। एहा आधार रे सीआईटी शुभम जयस्वाल एवं तांका परिवार प्राय 38 कोटी टंकार संपत्ति चिन्हट करिछि एवं कोर्ट रे एक रिपोर्ट मध्य दाखल करिछि। गोटे सप्ताह जदि तांको तरफरु कोनोसी सूचना न मिले तेबे समस्त संपत्ति को कराची बसे। वाराणसी पुलिस कमिश्नर मोहित अग्रवाल कहिसंति जे नूतन व्यवस्था अनुसार आपराधिक कार्यकलाप माध्यम अर्जित जे कोनोसी संपत्ति तदंत समय ही जबत करा जाइछे। एही आधार रे एसआईटी शुभम जयस्वाल एवं तांको परिवार प्राय 38 कोटी टंकार संपत्ति चिन्हट करिछि एवं कोर्ट रे एक रिपोर्ट दाखल करिथिबा खबर मिलिछि। पुलिस प्रशासन पक्षर मिलिथिबा सूचना अनुसार कोडेन कफ सिरप मामला 50 रु अधिक गिरफ हो सारिछन्ते। एही मामला शुभम जयस्वाल 50,000 टंकार पुरस्कार घोषणा करा जाइछि। तेबे कोर्ट नोटिस परे एहीपरि अनुमान करा जाउछि जे जदि शुभम जयस्वाल किंबा तांको परिवार आगामी सप्ताह रे सठिक सूचना प्रदान न करिसन्ति तेबे निश्चित भाबरे तांकर संपत्ति विरुद्ध रे कार्यानुष्ठान नियाजिबो। ब्यूरो रिपोर्ट सूचना टीवी 24/7।